ए भोलेनाथ परणवा लिया, हर बोलो लाल जी। क्या बात है, वाह मनीष भाई, बहुत खूब, जय हो। आ जाइए। और ए महादेव जी परणवा लिया, हर बोलो लाल जियो। ए अमियो घणी फूटरी, हर बोलो लाल जियो। पार्वतो घणी फूटरी, हर बोलो लाल जियो। ए अमियो घणी रे फूटरी, हर बोलो लाल जियो। अरे जियो, जियो। हेलो। अरे माई जी, पिया तो फेवर ना हो तो फेवर जियो, ताली तो बजाड़ो। जियो, जियो। और तो काम करो, उठाए दो ना। बोलो शंकर भगवान की। ए सांपों में वड़लो रोपियो, हर बोलो लाल जियो। ए सांपों में वड़लो रोपियो रे, हर बोलो लाल जियो। कंकों रे बदले रोपियो, हर बोलो लाल जियो। कमलरिया परणवा हालियो, हर बोलो लाल जियो। ए डोकरिया परणवा हालिया रे, हर बोलो रे जियो। जियो, जियो। क्या बात है, सुनसान सादड़ी। ए विषू रो वागो पेरियो, हर बोलो लाल जियो। विषू रो वागो पेरियो, हर बोलो लाल जियो। ए विषू रो वागो पेरियो रे, हर बोलो रे जियो। भोलेनाथ परणवा रे हालिया, हर बोलो लाल जियो। ए भोलेनाथ परणवा आविया जी, हर बोलो लाल जियो। ए अमियो घणी फूटरी, हर बोलो लाल जियो। ए मारी अमिया लागे फूटरी रे, हर बोलो रे जियो। क्या बात है। और हेलो, हेलो, ये 2 बजे आऊँ। अरे, क्या बात है। श्री सुंदर लाइव सुमेरपुर, बहुत ही सुंदर हेलीकॉप्टर आई है, 5-5 रुपया सवारी है। एक बार श्री सुंदर लाइव के लिए जोरदार तालियां बजाएं। जय हो। जय हो। बाळन जोणो को आज तक वाला को नेता आया है जी, माथे लाइव है। वाह रे कैलाश जी मालीवाल, बहुत ही सुंदर। बोलो श्री जगदम्बे मात की। ए गळा में गोगा जी पेरिया, हर बोलो लाल जियो। ए गळा में गोगा जी पेरिया रे, हर बोलो रे जियो। गळा में गोगा जी रे पेरिया, हर बोलो लाल जियो। ए गळा में गोगा जी पेरिया, हर बोलो रे जियो। ए फुलड़ा रे बदले पेरिया, हर बोलो लाल जियो। ए फुलड़ा रे बदले पेरिया रे, हर बोलो रे जियो। ए अमियो घणी फूटरी, हर बोलो लाल जियो। ए मारी अमिया लागे फूटरी रे, हर बोलो रे जियो। जियो, जियो। क्या बात है, अमर हो जाओ। और मोरा बे भाई साहब नाचरिया ना बासु जोरदार तालियां बजाओ। करण अर्जुन। नैनका सोरा है क्या? और बळण घणी हो भाई। एक दिन नैनको सोरो अपना पिताजी ने कहे के पापा, हेंगों रे स्क्रीन टच मोबाइल लाइयो, मारे तो बुलावो। अरे। उणने बापा बोलिया के बेटा फोन नी लाऊंला, तू नैनको है जी। तो के बापा मोबाइल नी लावो तो एक मम्मी री बात नी को। बापा रे टेंशन वधी के बेटा एड़ी कोई मम्मी री बात है। अरे। हमें बापा है जको बाजार में जन मोबाइल देरायो स्क्रीन टच। थोड़ा वेर आगे गया, एक पापा जियो री सिम तो भी लावो। तो के बेटा थारे सिम नी लाऊंला। तो के मम्मी री बात, ठीक है, लाऊ रियो, लाऊ रियो। हमें तो भी के थोड़ा वेर आगे गया, जो के पापा एक मारे ड्रेस तो वो लावो, जींस रो पैंट है। तो के नी लाऊंला। तो के मम्मी री बात नी कहूंला। सोरे पूरो हळ कीधो। हमें बापा तो जी मम्मी रो कह जी बीपी लो वे। थोड़ा वेर आगे गया के पापा एक मारे साइकिल तो भी लावो। जो के नी लाऊंला। जे के आपने ध्यान ही से के। हैं? करे का बापजी, जन्नी खाए बाजरी, वणोरी उठावे हाजरी। हाजरी। हमें बापजी नी कहणो मोने तो होस का रोटियां रा फोरा परे भाई। अबे है जको यूं यूं करता घरे गया, हमें तो के बेटा बात भी के, कई है? तो के बापा मैं स्कूल जाऊं जे 500 रुपया वापरवा ने दो पर जको बात भी कहूं। तो के नी दूंला। तो के बात नी कहणी, अपनो हिसाब फाइनल। बापा ले तो भाई बेटा 500 वेच ले, बीजू बात बता। अरे। तो के बापा आधी बात आज कोन आधी काले कहूं तो हाली? बापा के भले एक ही लेण के लेकिन के जरूर। तो के पापा है के एक आदमी सुबह वेगो आवे 5 बजे, वो मम्मी रे कोन में केन कटा कोई जे रोज। क्यों? बापा है जको टेंशन वेर बढ़वा दूं। हाई वेवा ढूकी बीपी। बीपी लो वेवा लागी। अरे बेटा 500 वेर लेन पूरी बात बता। तो के बापा है के वो हवाला 5 बजे दूध वालो आवे न कोन में यूं केन जे के धकला हफ्ता रा पिया बाकी है, जको थारा बाप ने कह दे, जको पिया जमा पा करावजो, नहीं तो दूध बंद वेई। जय हो, जोरदार ताली बजाइए एक बार सभी भक्त। अरे आडा वालो ती वो से मंगाऊं। ताली के साथ में। ए करमों री एक भी घड़ी। उठाए दो ना हाथ सभी। ए आडा वालो ती वो से मंगाऊं। ए मडिया बणाऊं ये मजबूती। ए आले नाथ महाराज दिलवाड़े। पाड़ो ने माया थे मोड़ी। ए आले नाथ महाराज दिलवाड़े। एको भाई ने आखा तीज रो मौको तो देखो बावड़ आवे जे काकरा ही उड़े। अब आखा तीज रो मौको में कोई भाई ने परणायो। हमें बोणी री टेम में एड़ी लुगाई मळी अतरी भोळी के जण टेम री माजिया आटो मोळवा बिये लुगाई आटो मोळे जे हेंग लुगाई तो में नमक नोके ने वे माजिया में सरफ नोके, उण आटा ने धोवे। जय हो। वो घरा धणी कहे के कटे बापजी ऊदरो मारवा री दवा पे नोकी तो अपनो तो हरगो रो हो मेळा पा। भाई अणी ने काढो पासी, मां बीजी लावो लुगाई मारे। अब बीजी लाई तो वणी रात रा रात बदू आवे। अंधारो भीत। भाई मन में विचार कीधो करे तळाब में जैन पे पड़ी तो होरो जिन जवाब को दो। अणी ने काढो पासी, हमें तीजी लुगाई लाई। तो वा बेई कोनो थी फीज उड़ियोड़ा। हमें घरा धणी के सा लेना हो, ने माजिया में थी मोळी सा लेना आवे। अरे। अणी ने काढो पासी, हमें सोथी लुगाई लाई। हमें सोथी लुगाई लाई तो बापजी वे तो कोई केणु नी मोने। भाई कहे के माताजी मां तो लुगाई नी गई तो हाली, लेकिन अणी ने काढो पासी। अरे। चार लुगाइयों तो काढी पासी। अरे। भाई के हमें ऊपर लुगाई नी लावणी। अरे। थोड़ाक दारा दन विधान हरोवण मीना रो होमवार आया है। अरे। गोम में महादेव जी बढ़िया भजन हालता था। यो। बटे भजनी आया था। ने वो भाई है जको हेंगो आगे जन विराजमान हुओ ने भजनी बटे वार्ता मोड़ी। अरे। हान के कोई गोपीचंद राजा रे 16 रोणी थी। अरे। गोपीचंद राजा रे 16 राणी थी। थोड़ो इको बंद कर दो। भाई ऊंचा कॉलर कीधा के स्यार तो आपी लाई पिए। ने जो बारे वेर भी लावो तो आपी गोपीचंद पा। वणो। हम घरे आवतो जागण में लुगाई लावणी कीधी सरू, एक लावे ने बीजी काढ़े, बीजी लावे ने तीजी काढ़े, यूं यूं करता जाणो के दिवाळी रो सेल मोड़ियो। यूं यूं करती 16वीं लुगाई लावे ने ऊभी कीधी। अरे। थोड़ा दारा दन बुआन को माताजी खेतलाजी महाराज रो मेळो आयो। अरे। घरवाळे कियो के तैयार वेन रेजे। अरे। बा लुगाई के मने तैयार वेतो नेठ 5 कलाक लागी। अरे वाह जी। ओ भाई के 5 कलाक में तो मेळो ही पूरो नीटी जी। अरे। पछे को मनकों रा बे जणा संपल वीणवा जाइयो। अरे। वा लुगाई के भले की कने ओपन तैयार वेतो 5 कलाक लागीला। अरे। भाई बजार में फरेन पाछो आवे जके 2 कलाक लागी। वेर फरेन आवे जके 1 कलाक लागी, वेर फरेन आवे जके आधी कलाक लागी, वेर फरेन आवे जके 10 मिनट लागी। भाई के अजे कतरो टेम लागी? जे वा लुगाई के टणकाई बतावा री जरूरत नी है, जाणू है तो एकला जोपा भले। अरे। ओ घराधणी के काली बियोर तू कणती बात करे, मारो नाम जवाई बंधो है। अरे। मैं कोई एक बियोर नी लाई, थारे हरकी कई तो मैं पासी काढ़ी है। अरे। ने थने लाई है। अरे। वो भाई वण लुगाई ने के के हळ मत पाड़ मारी होडी रोणी। अरे। ए माथा में पटियो पाड़े रही है कि तेरे नाम ने समझे नाम ने कास में बे बे बे। पप्पा। हळ मत पाड़ मारी होडी रोणी, अण अंगूसा ती 16 ओणी। एक अंगूसा फूटे बदे 16 बियोर लाई है। जे वा लुगाई के कणे न्याल करो। लेकिन मारा घरा धणियो एक बात तो थे मारी पी। हवलो। वा के गाड़ मती खाओ मारा गाड़ेला वोर। अरे। गाड़ मती खाओ मारा गाड़ेला वोर ने ओ है मारे 18मो वर। गोर। 17 जणा तो बापे ने रोवे री है। 18वीं तो करे आई वे। टेंशन नहीं करनी। ए भोंग सोजे तो भोळा भोंग ए मनावो। ए भांग सोजे तो भोळा भांग रे माता। ए भोंग मनावो ये लटियारी। ए हारे नाथ रवानी। ए पाड़ो में माया ए मोदी, हारे नाथ मारा वीरवाणी। ए हारे बाबा रे निरवाणी, ए हारे बाबा निरवाणी। ए पाड़ो में दुनिया ए गाली, हारे नाथ मारा निरवाणी। ए पाड़ो में। हेलो, लीजिए 5 मिनट की एरोटी। एक गांव में कोई मैडम आई, बढ़िया पढ़ियोड़ा। अरे। एमए बीए पास कीधोड़ा। जियो। एमए बीए पास कीधोड़ा तो नैनका गांव में नौकरी लागी बेन जी री। अरे। वणो बाजू में कोई नोड़ बियो रेता जको बेन जी वण लुगाई ने कियो के आंटी जी थे बाजार में जो के। अरे। जे मन हाथी ले जईजो। बा नोड़ बियोर के ठीक है आंटी जी, मूं जाऊं जे आपने हाथी ले जाऊं। बीजो दन हुओ, अनपढ़ लुगाई वण बेन जी रे घरे गया के हालो बेन जी, आज थोड़ा बाजार में सब्जी लेन आवो। अरे। बेन जी बोलिया कि मूं तो आज बीजी हूँ। अरे। अब बेन जी रो मतलब मूं बीजी आज काम में व्यस्त हूँ, आज नी आव सकूं। अरे। वो अनपढ़ के बियोर के को बीजी वे का। अरे। भाई बेन जी रे कोई वे तो वेला। वेर तीजो दन वो पासी वा लुगाई की के हालो बेन जी आज बाजार में जाना आवो। बेन जी बोलिया कि मूं तो आज बीजी हूँ। नोड़ बियोर के काले यही सन, आज यही सन, ओनू वही छोड़वा ने के बीजी बीजी के कण करे। वेर कोई भाई बेन जी रे वेला। अरे। चौथो दन वो पासी लुगाई की। अनपढ़ लुगाई आज तो घर दी रियो बळन गयो कि आज तो बेन जी ने मूं जवाब देने जाऊला। बेन जी ने कियो कि हालो आज बाजार में। तो बेन जी बोलिया, मूं तो आज बीजी हूँ। हम अनपढ़ लुगाई के बेन जी उबा रो 2 मिनट। काको थे बीजी हो? अरे। सो वेता। मूं मा घरा धणी रे तीजी हूँ। बे तो पासे काढ़ी ने तीजी मन लाई है। अरे अमल सोजे तो भोळा अमल मनावो। ए अमल सोजे तो भोळा अमल मनावो। अमल मनावो ये इंदौरी। ए हारे नाथ बाबा निरवाणी। ए हारे बाबा रे निरवाणी। हारे बाबा रे निरवाणी। ए पाड़ो में माया ए मोरी। ए हारे नाथ बाबा निरवाणी। अरे पाड़ो में माया थे मोरी, ए हारे बाबा निरवाणी। ए शिव शरणे पार्वता बोले। और हेलो। शिव शरणे पार्वता जी बोले। ए बाबो री गत में जोड़ी, ए ए बाबो री गति में जाणी। निरमोही।